जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। अउ मैं हर तुहर मन के कटप्पा मामा। त संगवारी हो, हमन ह आप मन बर लेके आए हन, का लेके आए हन? Shopping haul. त आज गे रहेन हमन ह सामान खरीदे बर। त संगवारी हो, 14 तारीख के बहुत झन मन मनाथे वैलेंटाइन डे, लेकिन हमन मनाथन मातृ पितृ दिवस। त यहाँ मोर यहाँ तीसरा साल हे, वहाँ कोरबा में रहत रहत तो हर साल मनात रहे, अपन अम्मा ला गिफ्ट देत रहेन। त जैसे 3 साल ले मनात आहन, ओसने ए साल भी मनाबो। साल भी मनाबो संगवारी हो, अउ साथ ही साथ हम दोनों झन वैलेंटाइन भी मना लेथन, है ना? हाँ। त अम्मा पापा बर लेके आए हन फिर से कपड़ा। शुरू बार मनाए हन त दो दो ठो लिए हन, अउ ओखर बाद बीच वाले में लॉकडाउन रहिस हे। लॉकडाउन रहिस हे संगवारी हो, त कुछ सामान नहीं मिलत रहिस हे, फिर भी मनाए रहेन अउ घूमे ले भी गए रहेन। हाँ। अउ ये हे तीसरा हमर, त ए बार भी हमन ह लिए हन कपड़ा। त दिखात हन आप मन ला का का लिए हन तेला। पहिली पापा के दिखात हन। ये हे, मतलब तोहर मामा ऊपर से पसंद करके आइस हे, ओकर बाद फिर नीचे लेके आइस ना, त हमन ला देखाइस हे, त पसंद करे हन। त मैं ह तीन ठा पसंद करके लाए रहें, तेमा के जेन तुमन ला पसंद हे तेन ले लेहा कइसे बोले रहें। त ये हरे संगवारी हो, ब्लू कलर में चेक चेक वाला। चेक वाला, सिंपल से हे। एला अपन स्कूल पहिन के भी जा सकत हे। खैर, वही पहिने बर ही हरे। हाँ। बहुत अच्छा कपड़ा हे एहा। त एक ठो ए हो गे, एहा शर्ट एवय, अउ पापा ला पहिना के भी देखे हन, अभी घर आए हन त। चेक भी करे से ओला पसंद आइस हवय। ट्राई कर ले, नहीं तो फिर बाद में छोटे बड़े हो जाही। है ना, टाइट फिटिंग ह पता चल जाथे संगवारी हो, अगर ट्राई करबे त। वो हमन गे रहेन त बाबू हमर साथ नहीं गे रहिसे, वो स्कूल गे रहिसे, त वो ह, अब हमन पसंद करके लाए रहेन त वो टाइट फिटिंग नहीं पता, लेकिन एक्सेल कहिके मांगे रहेन, अउ ट्राई करके देखिस त बहुत अच्छा लगिस हे। हाँ, पापा पसंद कर लिस हवय। पापा पसंद कर लिस मतलब अच्छा हे, समझ लेवा। बहुत कम चीज हे पापा पसंद करथे। अउ ओखर बाद ये हे अम्मा बर साड़ी। एहा अपन सासू मम्मी बर भी ले हे, मतलब मोरो अम्मा बर ले हवय। एला पहले दिखाहूँ एला। त सबले पहली अम्मा के देखात हवं संगवारी हो। मोर सासू मम्मी के ला। ये दे। त ये दे कॉटन के साड़ी हे। हाँ। ये हर हे, हल्दी कलर में हे अउ बहुत जचही अम्मा ला। ये दे। साइड में मतलब पल्लू मन में पूरा इसने लगे हे। बहुत सुंदर लगिस मोला साड़ी ह। अउ अम्मा करा ये वाले कलर के नहीं हवय। दीपावली में ले रहेन कॉटन के साड़ी, वो हरा कलर के रहिस हवय। अउ शुरू बार मातृ पितृ दिवस में ले रहेन, वो दो, एक ठो ऑरेंज में रहिस हवय, वो कॉटन रहिस हवय। हाँ। अउ ओखर बाद एक ठो रेड में लिए रहेन। अब सोचे ए बार थोड़ा हट के कलर ले ले। ये वाला अउ एखर मैं ह अम्मा बर ब्लाउज भी सिलाहूँ, काहे कि अम्मा साड़ी के ब्लाउज सिलवा के नहीं पहिने। वो ह अइसने काला के अउ कलर कलर के ऐसे ब्लाउज सिलवा के पहिनथे। हाँ, मतलब मैचिंग जैसे साड़ी है तो उसने ब्लाउज पहिरा के नहीं कहे, जेन ओला मिल जाथे ते पहिन लेथे बेचारी। लेकिन मैं ह कहे हव ए बार कि मैं साड़ी ला सिलवाहूँ ब्लाउज अउ ते पहिनबे। ऐसे भी तो डेली पहिने बर नहीं कहत हन, कभी कभी पहिन लेबे ऐसे कहिके। काहे कि ओला गड़थे, ओला अच्छा नहीं लगे, त मैं कहे हव एला सिलवाहूँ ते पहिनबे ऐसे कहिके, त हाँ पहिनबे। अब देखात हव संगवारी हो मैं ह अपन सासू मम्मी के ला, ठीक है, कह दे, हाँ, ओखर बर हरे। एहू ह कॉटन के साड़ी हवय, अउ ये कलर ह मोला बहुत अच्छा लगिस हवय, गाजरी टाइप में है हल्का। अउ एखर साइड साइड में इसने लगे हे दे। अउ कढ़ाई वो है, अउ लाइट के कारण अच्छा से नहीं दिखत है ना। ए दे देखा, इसने कलर में, काहे के मोर कलर में है ना अम्मा, मोर जैसे में, त ओखर में ये कलर अच्छा दिखी, ब्लाउज सिलाही ओखर त पहिनही त। एहू ह कॉटन के, ये हो गे, ये हो साड़ी। अउ होए भर में पहली बार चिंटू बर लिए हन कपड़ा हमन ह। पहली बार नहीं, अउ ले डरे हन का? नहीं लिए हन, मतलब हमन अपन से कहाँ लिए हन, पापा मन लेके देवय, ओला हमन भले देत रहेन, हाँ। लेकिन ये है हमर पहली बार। मतलब ऐसे पैसा वैसा वगैरह धरात रहेन, लेकिन कपड़ा वगैरह नहीं लिए रहेन ओकर बर कभू। त ये दे बार लिए हन ओकर बर कपड़ा। त ये हरे महानतम बर। हमर बड़े दादा हे ओहा। ओखर बर जैकेट हे हा। हाँ, खोल के दिखा। ये है ओखर अंदर के इनर। अंदर के इनर। और ये हरे ब्लेजर। और ये है ब्लेजर। एला कोई सा भी कपड़ा के साथ, टी शर्ट के साथ पहन सकथे, अच्छा जचही। तो मोला अच्छा लगिस। हाँ, एक ही बार में पसंद आ गिस ये वाले हा हमन ला, ओखर पैंट। और ये हरे ओखर पैंट। जींस वाले। जींस। पापा वाला अच्छा लगिस एकर कपड़ा। एक ठो ये हो गए और एक ठो ये हो गए। ये देखो, जींस वाले, ये बढ़िया है, इलास्टिक वाले। फोन आगे तुम्हारे मामा के, पहली बात कर लेवे। तब फोन आगे रहिस त मैं थोड़ा बात करे भिड़ गे रहें। त ये हरे संगवारी हो, चिंटू के ओखर शर्ट, ये दे ऊपर के। ये रबड़ वाले हैं। ऐसे स्ट्रेच वाला। में दे मस्त रबड़ लगे हे। हाँ, और गर्मी के दिन आथे, हल्का भी हे। हाँ। अभी है पैंट, पैंट है इलास्टिक वाले, है बढ़िया है, और वह बटन वाले है। तो लइका मन बर इलास्टिक वाले ठीक रहिथे, बटन वाले थोड़ा अच्छा नहीं रहे। ये हो गए कपड़ा लत्ता के। और मैं बता दो संगवारी हो कि हमन मातृ पितृ दिवस मना के, केक वेक काट के, हर साल। जब भी मनाथन त हर साल हमन ह घूमे ल जाथन संगवारी हो कहीं ना कहीं। एक बार मेला रहिस हवय बेलपान के, त बेलपान गे रहेन। दूसरा साल हमन ह इहाँ तालागांव गे रहेन। अब ए दरी फिर कहीं के प्लान फिर कहीं प्लान है। अब कहाँ के उतना नहीं पता, लेकिन जाबो जरूर संगवारी हो, आसपास ही जाबो, लेकिन जाबो। ठीक है संगवारी हो। तब मामी ह, मतलब तुहर मामी ह, अब देखाही अपन सामान ला, कुछ कुछ जे लिए हे तेन ला। ठीक है, मोर दोस्त आहे त मैं थोड़ा ओखर से मिल के आवत हूँ संगवारी हो। त कंटिन्यू करही तुहर मामी ह आगे के ब्लॉग ला। आगे के मैं करूँगा। तब मैं दिखाता हूँ और जो सामान लिए हैं वो मन ला। त मातृ पितृ दिवस के दिन पहिने बर साड़ी लिए हव, ओखर मोर पास चूड़ी नहीं रहिस, चूड़ी रहिस हवय, लेकिन अच्छा पुराना हो गइस, मतलब अच्छा नहीं रहिस, त ओकर बर मैं पहिने बर चूड़ी लिए हव। त ये दे, ये कलर के मोर साड़ी हवय, और ये कलर के मैं ह चूड़ी लिए हव। एला ए बार एक दर्जन ही लिए हव, मतलब दो दर्जन ही भाई, दो दर्जन लिए हव। और ओ बार लिए रहेंव त एनिवर्सरी समय त चार दर्जन लिए रहेंव। ये हो गई चूड़ी मोर, ये है कंगन। ये दे, मोती लगे हे पूरा। चार ठो लिए हव। त ये हो गए कंगन, मोती मोती वाले। अच्छा लगिस कंगन, हाँ। और चूड़ियो अच्छा लगिस हे। वेलवेट के लेत रहे हव, लेकिन वेलवेट के नइ लिए हव, एक बार मेटल के लिए हव। हो गए हा, और लिए हन ब्लीच क्रीम, ऑक्सी ब्लीच। ओ बार लिए रहेंव एनिवर्सरी समय, ओ जस के तस रखाए हे, काबर के ओमा ना मोला पाउडर नहीं दिए रिहिस हे। सीरम दिए रिहिस हे, क्रीम भी दिए रिहिस हे, लेकिन जो ये पाउडर आथे ना, ये नहीं दिए रिहिस हे मोला। त ओखर चक्कर में मोला पाउडर लिए ल पड़िस, काहे कि ये पाउडर ह मोर पूरा एक डब्बा हे, त दोनों में काम आ जाही। ऐसे में ज़्यादा पाउडर नहीं डाले हूँ, त दोनों में काम आ जाही। तीन बार के लिए रहिथे, तीन ठो सीरम भी दिए हवे। ते हो गए मोर ब्लीच क्रीम और ये है मस्करा। अच्छा दिखत नहीं है। ये वाटर प्रूफ मस्करा है भाई। और लिए हव आईलाइनर, काहे कि मैं दो ठो आईलाइनर लिए रहेंव, पेंसिल वाले लिए रहेंव, स्केच वाले, तो दोनों मोर खराब हो गए हे। एक ठो हवय पुराना वाले, वो ह चलत हे, और नायका के एक ठो मंगाए रहेंव, वो सूख गए हे ओहू ह, और एक ठो और रहिस हे हुडा ब्यूटी के, ओहू मोर सूख गए हवय। त अब ये वाले लिए हव एक ठो आईलाइनर, मस्करा भी है, पता नहीं कथे, और कहीं आए जाए बर छोटे से सीसी क्रीम लिए हव, लैक्मे सीसी 9 टू 5, और दो ठो लिपस्टिक लिए हव। ये है ब्लू हेवन के लिपस्टिक है, लिक्विड वाले। ये थोड़ा कॉफ़ी कलर टाइप हवय, अब यहाँ कत्था कलर में हवय दू ठो। बस इतने सारा कुछ लिए हन। त सामान मन कैसे लगे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। अउ अपन मया दुलार इसने बनाए रखिहा। अउ अभी तक हमर चैनल ला जेन जेन मन सब्सक्राइब नहीं करे हा, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा। तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। भारती शर्मा जी के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ यामिनी कुमारी के तक जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ नेहा वर्मा जी के शादी के सालगिरह हे, तोहू ला ओखर शादी के सालगिरह के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही संगवारी दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।